चटनी बा ए बरा के जन परिवेश बा ए बरा के जन सोच बा उ चटनी हम ना गाई हमारे एके गो धारणा बा हमारे एके गो मुहिम बा माड़ भात खाएंगे लेकिन हरिये के गुण गाएंगे रहेंगे चाहे नहीं रहेंगे लेकिन अच्छे बात कहेंगे। हमारे ही खातिर जन्म भइल बा जे बिहार के लोग के कोनो प्रकार के दूगो रुपये खातिर अपमानित ना होके के पड़े ना काहे गई गीत संगीत रुआ सुनता नहीं लेकिन हर घर में बेटी बहन बाड़ी अपनी स्वाद के लिए अपनी औलाद को बर्बाद न करें न ते बरा के गीत देखी न चाचा कैसन कैसन गावता रे धर्म रहे चाहे जाए माल कोनो विधि का माल कमैबो कितना कमैबो कहियो न कमैबो जे डाकू हो डकैती करेला साइकिल छीनेला मोटरसाइकिल छीनेला उ 2 दिन मुर्गा खाला मुर्गा आ तीसरा दिन फिर आलू के चोखा ले लेबा तो फायदा तो परमानेंट खा एक दिन तस्मैया खा के कौन राजा हो जाएगा। हम देखले बानी बहुत डाकू के देखले बानी हत्या करत रे गाड़ी छीनत रे मोटरसाइकिल छीनत रे हमारे मुर्गा फराई पर फराई फराई पर फराई आ 2 दिन के बाद देखो बताए आलू 2 गो मिसत रे का हो मुर्गा नहीं खे का ना माल खत्म हो फिर आनु गोले चोखा पर आ उहे जदी चोखवा खइत त कल भुजिया नु खाए के मिल जाई तो हमार चटनी कौन बा ये घड़ी तो ज्यादा चटनी लड़का लोग होता कुल प्रेम मोहब्बत ला ये घड़ी जितना गीत बा ये चाचा सारा गीत ताके हे ही जी रो गइल बा सब यही पर भीड़ल बाड़े सन यूट्यूबर वाला बाबू लो बा ए बरा बिहार में 2 गो कलाकार बाड़े के 2 गो कलाकार जिंदा बड़े यूट्यूबर वाला बाबू लो जानता एगो तन्या झा एगो तेगालवा बाबा एगो नीमन ब्यास के इलो रिकॉर्डिंग ना करी ना हमने के बिहार के सबसे सुंदर जेकरा के ब्यास कहल जाला एके गो ब्यास बिहार में बाड़े जेकर नाम सुखनंदन यादव एक बाद सब बयास हो बयास जे अपने हाथ से रामायण लिखले बाड़े जाना रामायण के नाम बा सरस रामायण जाना के विमोचन विधानसभा में भइल हो जाना के 7 बरिस में लिखले बड़े व्यास वो है जा करके कोई भी बात पूछिए वो इंसान नहीं है भगवान है भगवान है और राजेंद्र बाबू के धरती से पैदा हुए हैं नटवर लाल के एक बाद सब जना लेनवारी बसवारी हो जन्नी की ना अब एवरा के गाना बजाना हुए हेमे के चाय पियब तो 100 बरिस जियब एमे के खीर खइब कहियो न जइब कोनो कहता जे पर गेहूं दावेला थ्रेसर धरे एगो आइले तो कहता जे पर शुगर मिल बैठा है अब बताइए पर शुगर मिल बैठा देता तो ऊखिया ओकरा पीछवा से जाई आ चेफुआ ओकर बाबजी फेंकी है बताई कहतर जे खाव या पूरी हो एक ढालाई बा आज ले घर पर पलानी ना चढ़ो एक ढालाई बा ढालाई नहीं खे बुझे जे तारा मुगले में भलाई बंद हो गइल बा का दोसर जोर दी तारवा देख ली दोसर लिया दी तो चटनी कौन बा एगो परदेसी बड़े प्रदेश में यानी पति बड़े प्रदेश अब पत्नी बाड़ी घर में कौन पति चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनावे वाला पति तू अपना मेहरारू के कौन पति हुआ दाढ़ी बनावे वाला बुझली
हजाम होइसकारी यस यस अपना मेहरारू के दाढ़ी बनावे लो हाँ हाँ मसाज उसाज करे लो हाँ हाँ ब्लीचिंग करे लो अरे वो करवाए के बका तो हमार कॉलम काट ना दो लम्बा लम्बा हो गइल बा हेलो हेलो हलियादी बन गइल बा लियादी पागल कई का पति के कहते ते ब्लेड बुझता हैं दुके बुझे प्याज दुके बुझे गेठा यानी बलमुआ बड़े बहारा में मेहरारू बिया घरे यानी बलमुआ कलकत्ता और मेहरारू बिहार कौना मेहरारू के साथ ना हो कि हमार बलमुआ घरे आई थे ले लो होतार तनी और दुगो पूरी खैले जा हाँ तार मांस मसल बढ़ाओ जरूरी बा हाँ शरीर में तारा मांस जरूरी बा काहे एगो काम करियो है दे गवैये मत बुझियो एक नंबर बैद बैद रोज शाम के मकई के भूजा कहियो चना के ना मकई के भात मकई के रोटी तड़ाक दे गेंदा खानी है हो जब बबुआ कौना मेहरारू के साथ ना जे बलमुआ घरे रहिते कौना मर्द के मन ना हो कि हमार परिवार हमारा संग ही रही त मेहरारू कब कब अपना मर्द के खोजली स हट पागल कही के होली में दिवाली में छठ में नवरात्र में लगन में कब न खोजली सरी आ दिवाली में काहे के खोजली स दिवाली में तार मौगी खोजत हुई सबकर बलमुआ आ गई कौन एटम बम छोड़ता कौन नागिन पड़ाका छोड़ता तू रहता तो तन छुड़छुड़ी छोड़ लेता सबकर बल में छत पर मोमबत्ती गड़ ले बा दुआर पर गड़ ले बा तू रहता तो तनी ना नादा पर तो खूंटा पर गाड़ ले तनु खूंटा पर पागल काहू ना तो खूंटा पर दिए ना धरला है तो हमरा में एक जना बाड़े इकर मेहरारू का वो खरे पर दिया धरे ली ऊ का है उ जाने जे जोम के दिया यही पर धराला पीछे घूम लो हुआ तनी आवे देनियो माने तू सार हुआ हम तार बहनोई है तो बहनोई के जी और जरूरी है कि सर के जल बच्चा पता रहो भौजी काहे रो तारू काहे रो तारू मत रुआ मत रुआ अरे मत रो रे दादा अरे मत रो भाई ना तो हमार मकई के बाल गिर जाई आंसू इतना गिरे बुझे बोलिए हमार गिर जाई काहे रोवा तारू मारे बेके थप्पड़ हम तो दियादी नहीं करे दीदी के चीन गलू है जी लगही जीजा जी बड़े न लगही बड़े आये जी तार भाई बड़े काहे रो तर बोला 2 साल से वहाँ के बहारा बाड़े आवत नहीं खन 2 साल से बहारा बड़े कतना तारा पीरा भाई दादा तार तो बहारा बड़े तो कौन बात नहीं के एक गो तो बड़े सजे घरों आइल बड़े स तो भेंट नहीं के तारा मरद से हम बात करतानी उहे मौगी फोनवा पर वीडियो कॉल करके मर्दा से कहती आवे के बंगाल सपलान कराए पिया आवे के बंगाल सपलान
आसान कराए पिया हमारा पैतले आसान कराए आवे के हमारा सपलान कराए कदर के होता है ये सब हमार मालिक है 500 रुपया पुरस्कार देनी बाबू हमार खूब बन रही ऐसे ही शरीर ईश्वर बनौले रही पैक्स अध्यक्ष देवाराय जी अगर सुनतो कि तो मालिक आ जाए तनी माला से स्वागत कर जाए हम बोला मुआ के लगे जाता नहीं लोकेशन भेजला बारे लोकेशन भेजला बारे यही जी बैठल बन का लोकेशन देख के हम अनी है उहे हमें हो ए बताई हम डहकतनी अरे जी बैठल बनी अंडर बियर पहन के कहने आई तो ए आई 1 मिनट आई ना महाराज ए तारा दुनिया में कुछ बा दुनिया में रह जाए कि ना रह जाए कोनो तो बहने आई उठी ना ए 1 मिनट कौन काम थोड़ी बहने आई महाराज कल रह जाए कि ना रह जाए कि जानता जी के देख लो ढेरे पर लोट पड़ता ये बताई जे काहे छोड़ के कलकत्ता रहतन रोज कहतन ये आए रोज कहतन ये आए काला से हमार पेट भरी बत्तिये से बोला कबले पेट हमार भरब ढली जब जवानी राजा आके का करब चल के निवान कराए पिया सजिया चल के निवान कराए सूती न घरवा में रहे के पलान
बनमुआ सही। अरे हमर करे जाऊ नैना से नैना के वीरान कराए पिया, नैना से नैना के वीरान कराए पिया। अब घर ही में रहे के पलान कराए जाए, फिर चलिए समस्या आ जाए। सुनी ना लिट्टी चोखा बना दिल बनी काट गोदाम धले। सुनी ना सुनी ना जतनी यही महरी का नाम लो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण। पैक्स अध्यक्ष बानी हमरा भैया खड़ा होकर रुआ के माला पहिराए और भगवान से निवेदन करके और पद और आगे बढ़ो। एक बाद यदि गांव में आई तो हमारा पता लगे जब रुआ ब्लॉक प्रमुख हो गई वाले ताली से स्वागत करो। और एक दिन समय आओ, कुर्सी बदलना बिल्कुल जरूरी है। परिवर्तन तभी होगा जब कुर्सी बदलेगा। कुर्सी नहीं बदलेगा, परिवर्तन ही दुनिया का नियम है। एक दिन समय आओ के क्षेत्र के विधायक बने। श्री कृष्ण गोविंद हरे